दुकान के साथ दे नदी बिचा दे आगे साथे हटा आगे साथे हो बहनी बड़ा नैन हर बड़ा ना कंप्लीट करबे ना करी ले ली काली रे छतने ये छिनरी चौपट कर दे 12 दिन से घर में हम बैठल बतमा का पात खा गइल बा कनिया दुल्हन बनी घरे में रहली से तू नैन हर बड़ा लागत हमरा के ए छिनारो जब तक से कमर साड़ी में हमर जाला ना बात हमर आवेला ना तो साड़ी तो पहिर रे बाड़ू हे मां होय खोसन त निक लागला हमके आजकल के खोसा मारे पटाक रे मारे ने पटाक के खोस के हाय देखो का हो झोरा चोली ह कच्छा ह चूड़ी ह चूड़ी हम चूड़ी ले का करब अरे रानी ओय हो माई अरे ये टूटल हो बाबू कैसे हमरा कहल उरे के मारे के हता रख बचाई रा चलता आदमी ए बचा लो ए हो रे दादा तीन हो जाए नतीउ के बेटा बचाओ तो नहीं को खोला फुलौना तो फुलौना हो आतना महंगा के चूड़ी हम बनारस ले माल लेके आइल बनी तोरा नहीं के माल बेचो कैसे माल के बारे में बोल दे हमार माल ना त का हो तो हम चूड़िया माल ना पागल हो का हो माल मले लभन हो रहा का तब का एगो देखो रखले रहन जौन माल कहना लेकिन के ओई हो माई हो अंगुरिया चिकोरा खा के आइल बने हमारा खलगम न अरे चिनरी अखिया फोड़ दी बिहार हमके नंदी करो के पहना दो हो खोल दो साफा पागल है यार चिनरी रांची होची से भाग के बड़ी गौवा में हैं बताओ सबे से बहनी खराब कर दली फुरत ने कुत्ता अरे अखिया फोड़ दे तो देख क्यों पूछी हमर मलिया के मोर मलिया के गोलिया पोरंग साला कौन लगाया ए भाई तार गोट के तने हमरा सही 5 दर्जन चूड़ी फोड़ दे 1 रुपया में होना का रे मिलनी है ना कच्चा एगो साथ ली काहे खाली पानी फैल ओइ को लेला होता था अरे लेला हो माई को पता ही लेके चल जाओ बहिनी जनवा बच्चा अरे और बहुत बर्बादी हो गइल हो दादा अरे देखो अरे छिनरिए वो कौन तो मोय लगल पीछे तरतबर लागता कि पेड़ के फल हो हैं रुको ढाल बता हम ले रही नहीं खी ना का बा मोय लेला जनवा छोड़ दे छिनारो आइयो रमा अरे वो मतलिया का पिताई वाली लड़की मंगले पिया होता था खबरेन दहो को गुबाल वाला तुम हम काम नहीं है रात खुदे लगावत रही छिनारी के कुछ मिलल नहीं के देखे के शुक्रे लागो ताकि तार बाप बदले रहा पैसा का देख ला ओ छिनार के हमरा के बोली दबदबा था दबदबा है बदबदा बना रहेगा तो मैं के गावे के लूर सीख ली है करा बाद गांव में रही है बतिया तू के कर चूड़ी एगो अरे बहन हाय दे देखा ले तार गोड़ हम घर से लेके आ रहे टिफिन में खाना है हमार सामान बैग में लेके ले महंगा वाला बिन दिया को टिफिन में खाना हो ए रखा देखो तो हम देखो मार दिया कर 2 रुपए में मार के गोड़ वाला पेट कैसे से अंगद लेके घुमा दे भालका में ना तो हम रखे ओही खानदान के हकार तू हैं छिनार कहीं की जल्दी भागे छिनार के जामो कहीं की ले फोड़ देनी की नहीं ए छिनार रोड बन के रोड बन के चोरी फाड़ दली सब सुहाग के निशानी हटे अतना चोरी फाड़ दला 1 रुपया के बिक्री ना भाई नदिया के बेटा मारत रही त जूझ के मारित ना अकेले का करी आई चोली हो कच्छा चूड़ी हो बिंदिया लेकिमी के होठ लाली हमर जतरा खराब हो गई ए बहिनी चाची बालू झरेला लोगन काहे चाची पा लगी खुश रह बचवा दे हर दिया ही लगता बियाह शादी हो गइल का देख सही पकड़ ले बारू एकर मतलब उम्र तोहरो 40 फाना तका काहे उमरिया ढलते तो काम के को सकलिया से ना जान का बेचा तड़ू टिकुली चोली ह कच्छा ह लिपस्टिक ह बिंदी ह चूड़ी ह ना ए चाची ला जालू जाना बेचे में ए बचवा धान ध बट तला जाइम ना देखत नहीं बिंदिया गिरल उठावा अच्छा कौन हम हमार मेहरारू जान तड़ू अब नया नहर बिया भर बाजार करे अब ना न लिया के जा सके ना माई मुइए गइली हां चाची उ जानते बारू ए बचवा त ले ल 2 दर्जन चूड़ी ले ल 4 दर्जन ले ल अब हम लेके का करब पहने के बाद मेहरारू के चला ना ऊपर ए बचवा जाय त बहानी तनी करा द देखो ऊपर नीचे मत चढ़ावा देख बड़ ठेगुना तू अरे खाला ओकर मन पसंद जो 2-4 दर्जन दे दिया आ 2-4 दर्जन तब का चल बेर बाजार हम थोड़े कर ला ये बच्चा हम जानते तार मैं लाजो ना बा ले तर लिए हम चला आवा चला केवाड़ी बंद कर देना कुकुर ढुक जाए आओ चाची आओ कता
ना छत ले दे हम अब तक ले 2 घर घुमाने रहती त तन में 2-4 रुपया के बेचले रहत 5 घर के संती ए जे ना तार बिक्री हो गेल त कह दिया जाए तो सवेरे सवेरे कौनो फेरी वाला आओ ना मेहरारू होगा चाहे मर्द हमार मेहरारू फिर के जाए ना दे बचा देखो किन लिया बीच रहा है में एगो ऐसन कुकुर लगे कुकुर रामदेव के गलिए धकेलु का वो गली से ना निकबो ना कटही पीली ना आओ चाचा रानू रलसिया अरे एक दिन बुझाइल हमारे है पीछा पीछा से धलेगा पिया कर मार के इतना न देह में दर्द का पार देले न पिया के बेटा की अब का करू कमा के खे बना पिया कर दर्द का बार ना चाची हां आसमाने में जाता जो लड्डू होके त पानी पिए के दे लड्डू का खाजा खजूली कह गज्जा लिया दी अंची लिया के हम डाल रहे पटिकिया में घर है जो बाल बच्चा छोड़ के बनी जाए त माई कह के मार 4 दिन से छूल जाना स अरे हम लिया के दे देव चाची नतिया पियाला में 13 गो पैदा करा देले बचवा का करब अब ना बेचब खाइम तू हूं नशा में हो जा थकबो घरी का कर क्या देला दवाई तेरी बोठी निकाई कैसन जुग जमाना आ गई रानी रानी करिया बंदूक गावे न कर आ। को लड्डू दे दे त जाइम त 2 गो लइका खोल की कर रे चल ले कोई तो ले लखना ठीक रहला स ए चाची आओ बनी खा बता ए बच्चा तन 2 गो खजा ले केने बंजी हेने अब हान तन देखी हान टोके काटना नरम बा काटना टाइट बा छिन रे केने बिया रे लोकत खाए नहीं कैमरा हर जो का कोनी ओइ हो माई अरे हमर मोच टूट गेल हके फूटल ए दादा में चोली चढ़ी बाटे ऊंचा पे बैठे के आदत बम नीचे नहीं बैठेगा नीचे नहीं बैठेगा हाथ बड़ा मुलायम बा बड़ भर के लड़की लागत है काटा धार कौन तोले कैसे तो दे तो कना तो कैसे दे दू खबर की बिना छिनरी गोर में का गोर में मैं बाहर तक ले पहना दियो जहां चलम जो हम बाजी यहां पे पहने हाथ की निशानी वाला चूड़ी कलाई में अच्छा लगे तू ही हमके सिखाइबो बनर मुंह हो बाबा कटनो हो ए सुवरिया के जमाल की सुअर के हम बच्चा तार के नजर हम इंसान के बच्चा अरे छौना शेरवा के माई सुअर के छावना होला शेर के छावना ना होला ना होला छौने नहीं किसी ना आई हो बाबू अरे हम ना दे आई हो माई के अरे के हो अरे ये छुछुंदरी आमरा के पीछे रही है मैं दूर दर जा चोरिया वाली फोड़ कोनो बात नहीं के पूरा फोड़ दे चोरिया वो मामा फोड़े खातिर है बरू फोड़ तो गिरा तनी बहिनी देखो मारे तो सही पिया कर तेरा को हम गोले पहनाओ हम गोले पहनाओ तो और में ना होई बिना तन रुक जा जान बचाए दो दादा रे हम ना जानी आई है मेरा नु या वो बाबू अरे ओ बाबू गोला था हम सोचनी हम चोली में मजा देखी ई सर्व गोला था अभी तक ले चोराब का छिनरी रखले दिहला वाला बिंदिया अपन भाई के बियाह में हम माई हेती को लइका बियाह बिया दुन्नु के बियाह होई त ओनी के देव माई को उनके लइकियन अब हती चुके बियाइल बे ओ बियाह ओकर लड़की होई तब ओकर बियाह में खादी बिंदी आ दुखाई दुबा न ओकर लइकी हो कोनियो के देबी को अब पैसा बड़ी महंगा हो जी डॉलर चलता अमेरिका का हमरा पैसा आवेला हमरा खाता में चोरा के एजा करे नी काम बाकी अमेरिका ले आवेला वो तो हमके पता दे डॉलर देला हमरा पगलाइल वालू डरर देख के और हम कैसे जानवा छोड़ा के भागी एका लेबू की बोका लेबू एका लेबू बोका ये छिनार ताश खेले हमरा कहत अरे बाप रे बाप अरे माई ए मेहरारू के कैसे पहनाओ तू दर्द होता चिल्लाती है नीचे से सुनाता नती मराता हम बनता मेरा सब खुदा खाजा खजुलिया क्या कर बाबा खाजा खजुलिया क्या मर दे तो पेटिए के लेके गनी ए बचवा हम की मुताज लाल में कहां बाथरूम में हो बाबू मुद्दे पेटे में हो अरे एक और का कहता कूदा तड़ू अरे बड़ी जोर से पेशाब लागल ना बर्दाश्त ए ना मुद्दे कहां से बर्दाश्त बचवा जान रस्तिया में हो मामू के बात मारा डरमा में यो वही में मारे ले हो ये छिनरी बेटाई रलसी हम मना मु तब हम के जगह दे दा रसम बेटाई रलसी ये मरला ये सब सामान जिन ले यही या आजो निकल गुरल हो ओ बाबू भाग कौन? चले गरीब दिखा के ना दिया ना पैसा टिकल बन तो अब लेंदो ले बन कोई बात नहीं के हाय उठा ले ना मुंह दबू जोर से लगा एक आई पतिया मार सब के पैसा लग जेमा हम ना तो पे हम चुरी तहर तहरो लागता छिनरी भात तो लागता दुगलवा का मैं गाम शिकायत न करी हां ए जगह ना कियो ए चाची ए अपन चोली में हाथ डाले देबू काहे खाती हमारा में डलते पर वो सामान भेटाई अपन ना कि हम मन करता डलवा ले बच्चा पाटा में छिनार दिया हो बाप ऐसे गरम ही लागी ए चाची जिया मन बोल जा यहां 10 दरन चूड़ी फोड़ ले घर में लेके जाए ना का किसान खानदान से बियाह कइले का करबू? नाती ये दो गलाऊ हो दो गलाऊ ए कहू ए पर साड़ी के हम सेटे नहीं क्या मिना ले
इनार मोबाइले बन तो दे दो। वो दादा कौन पसंद रानी? हम ना मांगा, कोनो ना ना कोनो ना ले दया करके माला बनावल जाई दुगरेट तहारी हे लूर बुद्धि रही ना त के कुकुर दुआर पर मुते दुगरेट बनाए अरे अरे से साथ देवे के ओ दुआर गेट बनैबू। हाँ। आ पेने खाती ठिकाना बा कुछ पेनल के काबा तारा से बानरो सरवा बियाह कर रहे एक बोकवाला कदा का ए बोकाल कर गाना लगा के करे ला दुगो वाली हम नहीं खी जान तू कर बे बेकर का कहला ए गाना गा के तो करला कदा गाना कैसे का भूम भूम हो भूम। हो गाना गा के अरे कमार के कमाई खके हो गईलू राजा भूम भूम। कह के साफ खत्म न बिया ओ बेचारी के दांत तू को का भइल भागल